देख, के घोड़े बेच के सोवै है। अनंत। हाँ। स्कूल में ना जाणा बेटा तन्नै? मैं नहीं जा रहा धोरै। अरे, बोले, मैं नहीं जा रहा धोरै, कौन जाओगा बेटा तेरे नाम का स्कूल में? मैं बता नहीं सकता। बता नहीं सकता? हाँ। इसी के बात हुई बेटा, जो तू बता नहीं सकता? तेरी माँ हूँ मैं, माँ के ना बताओगा, के आगे बताओगा? हाँ। बेटा, एक बात बताऊं? हाँ। तू मन्नै अपनी दोस्त माने अर सारी बात शेयर करे, किसे ने कुछ कह दियो, कोई मारता हो, हाँ। अध्यापक तै कोई बात होगी हो, माँ तै बताया करे बेटे सारी बात। आप फिर गुस्से में आओगे। हो हो, गुस्से में आऊंगी मैं अपने बेटे पे? कते भी ना मेरे बेटे, तेरे पे गुस्सा नहीं दिखाऊंगी मैं। मेरे और ना बात बताती है ना तो झिझक्या करे, गुस्सा और सब पर दिखा सकूं, तेरे पे गुस्सा नहीं दिखाऊंगी मैं। मेरे स्कूल में है ना, एक लड़की है मेरी दोस्त। हैं? वो ऐसे बोल रही थी, अगर तेरे मम्मी पापा मेरे घर पे आ जाएंगे, हैं? तो फिर तो हम दोनों की शादी हो जाएगी। बावली बेटा, वा लड़की भी बावली सै और तू भी बावला सै। अभी तू बच्चा है, अपनी पढ़ाई कर ले बेटा। मैं ये शादी के दिन नहीं आए हैं। मैं नहीं जानता, वही मेरी अकेली दोस्त है। बावली बेटा, अकेली तो है। हाँ। मान ली तेरी बात, तेरे साथ पढ़ै है। फिर वो भी ब्याहण की नहीं, तू भी ब्याहण के नहीं। अरे तो बेटा, इसी बात पर जिद नहीं लगाया करते। मैं नहीं जानता, मैं ना उठूं जब तक घर पे नहीं जा। हाय, चाले पाड़ दिए मारण की मैं ना, स्याणा और मारूं तो क्यां पे मारूं, बताऊं तो के बताऊं। और देखी सा उल्टा पड़ गया। वाए बात सै बेबे, बालक हट घोड़ा हट, ये के जिद पा जा जब समझ में आया करे, ये बाबू ने बताऊंगी। अरे जीजी, उसकी मानैगा तो मानैगा, ना तो कोई ना मानै। अरे यो तो बाबू की के मेरी मान्या करे, बाबू की तो सारी न्यू का नहीं, मेरा पापा तो सारी, बाबू तो सारी गुस्से में रहवै है। वो तो यो बोलै भी कोन्या, और वो तो ये तो जान तै बत्ती प्यार करे, धमका भी नहीं सकता। कोई बात ना बेबे, ले, इके बाप ने तो बताणी पड़ेगी, पर के बात सै, दंगालता होवे है। अरे न्यू को था, वो अनंत स्कूल में क्यां तै ना गया? ड्राइवर का फोन आया। बताऊं? ड्राइवर का फोन आया था मित्र। किमे बताण की बात हो तो बताऊं। बैठ के बता, सती ढाला, के बात हुई, क्यां तै ना गया? न्यू बोल्या, मन्नै टाइम पर ठाया था। हाँ। बोला, मैं ना जाता स्कूल स्काल में। क्यां तै? मैं बेटा, किने मार दिया, किने कुछ कह दी, मास्टर गेल्या होगी, के बात? हाँ। बोला, मैं नहीं बताता, तू छो में आओगी। रे बेटा, अपनी माँ तै ना बताओगा तो की तै बताओगा, पढ़े बिना बाज जाएगी। बोला, एक लड़की है, अरे वा न्यू बोली, थारे माँ बाबू म्हारे घर आ जाएंगे ना, और तो फिर साथ पढ़्या करेंगे, साथ थारे घर भी रह सकती हूँ। हैं? और तेरा मेरा ब्याह हो जाएगा। देख, मन्नै तो सपरे आए। ओड बालक ये तो ब्याह नै न्यू माने सै, गुड्डा गुडिया का खेल सै। और फिर वाए बात सै, घोड़ा हट, दरिया हट, ये नहीं मान्या करते बालक हट, जब जिद पा जा ना, और तो बालक न्यू कह दे ना, हाथी एक सुई के नाक मां लिकड़गा, तो रो रो मर जाएगा। वो बता, हाथी क्यूकर लिकड़े, वा बात म्हारे पर पड़ गई भाई। मन है, और तो ये मार सकते नहीं, बुढ़ापे में औलाद हुई थी दवाइयां तै, अर के बेरा के सोचा पढ़ नहीं गा यो, दबाव तो नहीं पढ़ेगा, समझा अपने प्यार तै क्यूकर समझाओगा इसने। एक बात कहूँ, मेरी मानै तै। कह दे। जो अनंत का फूफा है ना, हाँ। उसकी सलाह लेवे। अनंत का फूफा सै ना, उसकी सलाह के करेगी बावले? अरे हमारा रिश्तेदार सै, माँ है, उसकी सलाह बिना एक डंग नहीं टेक्या करती। सुन ले बात, जब तेरा ब्याह था, मन्नै सुनी थी, तेरी माँ नै बताई थी। हाँ, सुनी। अर तै उसका थोड़ा बहुत आदर ना करया ना, वो सांग रच्या था, तेरी बेबे आड़ै 2 साल ताईं रही थी, उसके हाथ पां पकड़े, इब तू उसनै छोटी मोटी बात पर बुलाओगा। भाई, बुलाना पड़ेगा। क्या हो गया? पढ़ना रहा तो इन कामां में कड़ तै रहा है। कड़ तै रहा सै। फिर? पर या बात दूर ताईं फैलेगी, हमने के ब्याह करना सै। फैलेगी? उनके माँ बापां ने कह आंते, कह देंगे। भाई, अपनी बेटी ने समझा द्यो, अक आए थे, कह देगी म्हारे छोरे तै। अर जब अच्छी तरह पढ़ेंगे लिखेंगे ना, अर पूरा कोर्स भी कर लेगी, अर तो उसकी गेल्यां ब्याह हो जाएगा, अर ना तो नहीं होगा, उनकी छोरी बत्ती ध्यान तै पढ़ेगी, अर म्हारा छोरा न्यू राजी हो जा, हाँ, गए थे ये। हाँ, मैं रिश्तेदार बिना डंग नहीं टेकूं। और तेरी सलाह। रिश्तेदार धोरै फोन कर दे तू। हाँ, फोन कर दूंगा। आ जाएगा। हाँ, आ जाएगा। कर दे। इब्बे करया। इब के जरूरी सै, थोड़ी स्याण में कर दिए। हाँ, राम राम भाई। जब तो भाई मैं बाहर थी, ठाण ना पाई। अरे वो बात सै, घर के बाहर बाज्या था अर मन्ने ठा लिया। हाँ, आनंद का रिश्ता। अरे तू चाले पाड़ गया, कौन सी उम्र उसकी, दो आंगल का सै वो, हैं? अरे तू बकवाद कर रहा, ब्याहण की भी को उम्र होती होगी। अरे तेरा छोरा सही लंबा ठाडा सुथरा बनेगा, हैं? अरे बता पढ़ेगा, लाग जाएगा। अरे भाई तेरा घर की ठोड़ घर रहे, खूड की जगह खूड रहे, हैं? इब्बे क्यों करे सै? जिद ला रहा सै। अरे ओड़ बालक की तू जिद मानण लग गया, तो आगे तो भाई वो झाज मांगेगा तो के झाज दे देगा? अरे जिद नी चाल्या करती बालक की, प्यार तै समझा ले, धमका के समझा ले, उसका मूड देख ले, जुकर समझा न्यू समझा दे। इसने घाल दूं? अरे भाई सुन, और तेरी सारी मान लूंगी, मैं आ जाऊंगी, इसने ना बुलावे तू खप्पर बने ने। इस बिना काम ना चाले। अरे चाले क्यों ना, जब बुआ आ जाएगी तो फूफा का तू के करेगा? वो तो तन्ने बेरा सै उल्टे खुट्टे गाडण में सै, वो को सीधा काम तो करे कोन्या। ए भाई, तू तो माने कोन्या, ठीक सै ना? अरे तू मान जा दलबीर, मान जा। ठीक सै भाई, बात तो या जब सुथरी लागे अपने घर में सुलझा ले, हैं? तन्ने न्यू बेरा सै, बात के बेरा कित ताईं पहुंचेगी। सब न्यू कहेंगे, ए बाल विवाह करवा दिया, बाल विवाह करवा दिया। क्यों ये पहले आली फिर रिवाज ल्याण लाग रहा सै एक बालक की इज्जत तै? ठीक सै ले भाई, घाल दूंगी ना मानता तै, पर काल नै के मैं खूंटा गाड़ दिया ना तो मन्ने न्यू नी कहेगा अक बाण तन्ने बताई कोन्या। आधे कमाणे नै यो इधर ठाए रह सै, आड़े ना बसता यो उड़े कड़े। हाँ, ना न्यू तै ठीक कह सै भाई, उड़े तै इन्हें बटेऊ का दर्जा मिल जा सै, हैं? अरे तेरा के फूफा लागे सै, तू तो रिश्तेदार कह ले। तमने तो भाई वा बात सै, माँ के आगे तो वा चढ़ाई रहा करती, म्हारा बटेऊ, म्हारा बटेऊ। अरे भाई तू ठीक सै, आ जाएगा, धर दे। और राम राम दे दिए मेरी भाभी ने, ठीक सै। हाँ, ये बता, चाले ना पाड़ गया। ए, मन्ने लागे सै अच्छे ठाडे ब्योंत के ब्याह होएगा, हैं? बता, के दहेज का मारा ब्याह होगा? बता, ना तै के मैं छोरा कवारा हांडे। बता, आए, वो फूफा ने बुलावे, वो तो वा बात सै रिश्ता पक्का कर देगा और वो ही फिर जाकर रिपोर्ट दे देगा। मने बेरा सै, बता बेबे, ई फूफा बिना एक डंग नी टेके। आए, बुआ की इतनी बूझ कोन्या, बता, चाले पाड़ गए, ए घाल दूंगी, देख लेगा। उड़े तै लाग जाया कर रुक्के मारने, ऊंचा सुना है मने, ठीक है? हाँ। हाँ, सुना। रुक्के मारूं सूं। और ए, मेरे नर कितना ऊंचा ना सुनता। म्हारे घर तै फोन आया था, तन्ने बुलावे सै, ठीक सै? थारे घर तै फोन आया था, मन्ने बुलावे हैं? हाँ, वो के अनंत वाणा कर रहे हैं? अनंत पढ़्या करे ना उस स्कूल में, वो छोरी छारी पसंद कर रहा होगा और रिश्ते की बात करे हैं और बेला घाल दिए उसने। रे मेरी सासू की, वो ब्याहण का हो गया इब्बे। मन्ने के बेरा? रिश्ते की बात कर रहे हैं। ई बता मन्ने के बेरा? जिसा फोन आया मैंने बता दी। ठीक सै, तू के करेगा जाके? मैं चली जाऊंगी। बता के करेगा? मन्ने बेरा उड़े जाते तने उल्टे खुट्टे गाड़ने हैं। अच्छा, मेरे बिना चली जाइए तो। ठीक है। क्यों? तेरे बिना के कितना ना जाना। के मैं और दूसरे देश में जाऊं, अपने घर आए जाऊं। मैं बुला रख्या सूं ना, ठीक है, तब मैं जाऊंगा। अरे तन्ने कोने जाना। मेरे तो न्यू समझ में ना आती, वो दो आंगल का बालक सै, उसका रिश्ता करण की उम्र होगी के? हैं? यही तो मैं बात कहूँ तने, इब वो ब्याहण का हो गया के? हैं? उन्हें लाग रे ब्याहण है। अरे भाई भाभी ने मिल गया होगा किते, को बड्डा कणबा, उड़े ब्याह होने गाडे हैं, गंद काटे हैं। तेरा तो घणा दिमाग चाल्या करे, जब तो तन्ने फूफा कहे है, ठीक है, इतना तेज दिमाग मत चलाया करे। के बेरा दूसरे के घर में के जा, जा, रोटी घाल ल्या। रोटी घाल ल्या। और कित नी जाणा सै? बना बना के तेरे चौधरणे। जा तू, तेरी गैल चालूंगी मैं भी, ठीक है? ये बुलाया है तो जाणा तो पड़ेगा। उनके घर में तो तेरी चाल्या करे, तेरे बिना तो उनके घर का पत्ता भी कोनी हल्ले। फिर तू क्या करेगी? जाऊंगी मैं भी गेल्या, मेरे बिना तू के करेगा? ना मानना तेरे, लेगी तो बापू बैठ। तू नहीं बता, मेरे कारण तो उड़े तेरी बूझ होगी, मेरा लोग बण्या होगा, जब तो उड़े का फूफा बण्या होगा। चालूंगी मैं भी। बोले है। ना, चालूंगी मैं भी, कत्ती भी नहीं रहूं। मन्ने बेरा तू उड़े ना उल्टे खुट्टे गाड़ के आवैगा। जा, चुपचाप रोटी घाल ल्या, ठीक सै ना, तो मारूंगा बांगड़ा राड़ा। पहले हाँ भर, पहले हाँ भर, जब रोटी घाल के ल्याऊंगी। चालूंगी मैं भी गेल्या। तू जिद मत लाया कर, मैंने कई बार समझा लिया है। चालूंगी, चालूंगी, ठीक सै। एक बै कुहा ले चाहे लाख बै, एकले नै तो जाण कोन्या दूं। और तू मेरा न्यू मत मारया कर, चाहे सुगी। मार ले, पर चालूंगी, कती नहीं हटूं, ठीक है? ना माने? ना, कती नहीं मानूं, चालूंगी। और उन्हां के रोटी खाएंगे चाल के, अड़े के करेगा? उड़े खाइए हलवा पूरी। मतना दिमाग खराब करे, ठीक है? जा घाल ले रोटी, अपने घर आके चालेंगे। क्यों? उड़े वा मेरी भाभी बणावेगी, उड़े खाएंगे, चाल। ना मानना है। ना, कती नहीं मानूं और गेल चालूंगी। मतलब, सारा गाम न्यू कहे जा सै, बेरा ना भाई बहुत हंडावे सै बहू ने। ठीक। क्यों? के किसे गैर की गेल जाऊं? सूरज के बहू आ रही सै। जा तो हो ले तैयार। और यूं मैं ते मेरी माँ ने ते कती न्यूए जामी थी। तैयार होई आई, ठीक सै, और चाल। मेरा वो पोथिया ठा ल्या, ठीक है, उम्र तेरे रुपये धरे सै। पोथिया ना खा ली, भाई। गोद में घाल ले तो क्या आग लागे सै, बण्या रह फूफा। न्यू बता, वो कल का तो बालक सै, उन्हें ब्याहण लाग रही है, जरूर किमे ना किमे गड़बड़ सै। आजा, डग्या ही बे। आड़े तो सुथरी तरियां बोल ले। सुथरी तरियां। भाभी, राम राम भाभी। जी, राम राम, राम राम। ठीक सै ना? राम राम जी। राम राम है। कड़े गया वो दलबीर? दलबीर। अरे फिर मेरी भाभी राम राम देण लागी, सुथरी तरियां ले ते ले, आगे चालण लाग रहा। घणी बीच में मत बोल रहा है, ठीक है? बात है, पकौड़े बनाण लाग री। के बात करूं मैं इससे? कड़े वो बोले कोन्या? वो जी, ई बारणे गया है। हाँ, बाट देख के ना, न्यू जाणा कदे अड्डे पे हो, तो मन्ने देखण गया सर वो। ये घर का बटियाऊ सूं मैं, आगे पाणा चाहिए, मर्द माणस है, ठीक है? तन्ने न्यू बेरा मैं। जाणै भाभी तू इसने, तन्ने कह क्यों ना दी, न्यू कह आड़े रुक जा। और फिर मर्द माणस है। भला जन आदमी ना घरां भी ना पावे। वो तो लड़ रहा सै थारे ते। इतना ताता ना खाया करें, ठीक सै, मर्द माणस। तू मैं ना न्यू करे किसे मखो। बत्ती मत बोलो। इब तो शर्मा ले, अपने घर आ रही सै। इब ना डरूं मैं, ठीक सै ना। इब मेरे भाई भाभी धोरै आ रही सूं, कदे न्यू ठीक सै, ठीक सै ना, बतला ले। हाँ, देख ले भाभी, क्यूकर जिंदगी काटूं मैं इस गेला, न्यू बता, जी करे है जब डोगे मारण लाग जा, बता मैं के करूं? आ री रेखा, के जमा चाले पाड़ जा सै, न्यू भी नहीं अपने घर आ री, हरी की भाभी के कहेगी? मेरी तो है ना। उड़े तो क्यूकर घणी पीटता होगा बल। बस मैं जाणू सूं, ज्यूकर इस गेल्या दिन काट रही सूं। हैं? या बात तो ठीक है सर, वो भी है ना, डरता अड्डे पे देखण गया सै बाइक लेकर ना, आके देखे मैं ना मिल लिया और ल्या दूर अड्डा पड़ा। अरे भाभी, घणा तो यो मेरी माँ ने और इसने दलबीर ने चढ़ा रख्या सै, ना तो दुनिया के बटेऊ सै, वे भी बढ़िया तरियां रह सै, दुनिया फूफा बणे सै, के यो एक न्यारा ही फूफा बण्या सै? अरे ननद, तू बुरा ना मानिए, मैं तो नाटूं थी इसने बुलाण में, तो के मेरे सांग देख रखे सै, पर तेरा भाई तो सर का ताज बणा रहा सै इसने कती। ईके बिना तो एक काम नहीं करूं। मेरी माँ कह के जा रही है, देखे रे, छोरी के बटेऊ ने सब क्यां मांग कर राखे। अरे, ते भाई ने तो बेरा ना के प्यार है, क्या सर के घोल के, के मन में ले रहा सै इनका। जब यो ताजा है ना, जब उसने चार सुणावेगा ना, जब जाण पाटेगी। ठीक सै ना, बेरा ना किसा सै। सोधी। चाल भाभी, उस ताई किमे बणा दे खाणे पीण का, ना तो वे भी उलाहणे दे देगा, मन्ने फेर घरां बैठा लेगा। ए राना नरा धूड़, नरी रेत माटी चप ज्या सै। ले दूध पी ले। और तू बहुत तावली ले आई दूध। सुणे, न्यू आए की इज्जत तारया करें के? तन्ने तो एकदम मेरी भाभी ते इसी तरियां कह दी, हैं? इसा मान मार दिया, आखिर मैं तेरे तै बड्डी थी। के कह दी मन्ने उसके? कह दी के, सोला माथे बोले कोन्या, ना तो राम रामी करे, राजी खुशी बुझे, बालकां की बुझे, आंते वाए फूफा वाला टोर दिखा दिया। ये राम रामी का काम कर रहे सै। क्यों, के कर दिया? छोटी छोटी बात पे तो तन्ने बूझण लाग रहे सै। आदमी ना बुला के न्यू करया करे के? आया घरां। अरे कड़े जा रहा है, इतने ना लिया। बडंगड़े तन्ने ही लेण जा रहा होगा वो, मन्ने बेरा है उसका, ठीक सै ना? जब न्यू बेरा पाट जा ना फूफा आवेगा, वे कति न्यू नाच्या करैं आंगलियां के सारे पे, कदे किसे चीज की कमी रह जा। ठीक है, असल में तो मेरी माँ ने चढ़ा रख्या तू, म्हारा बटेऊ, म्हारा बटेऊ। अरे फूफा की गिनती में आ रहा सै। आ जा। बैठना चाहवे सै। राम राम भाई, बैठ जा। देख लिया बोलना, क्यूकर बोलण लाग री सै। ठीक सै, ठीक सै, जो तू कर रहा, ठीक कर रहा है। मैं तुमने देखण गया था, फेर कुणसी गली में लिकड़े तुम्हें। अरे हम परली गली में। मन्ने बेरा है, कड़ै हांडै था तू, ठीक है। आदमी ना बुला के घरां लेकर जाएगा, बहाने तो तैयार पावांगे। अरे के कर रहा है? म्हारे घर में तेरी ये चाल सै, तेरे बिना कुछ काम हुआ सै, न्यू बता। हाँ। के? मन्ने बेरा सै किसी चाल सै, किसी आदर कर रहे हो सो, ठीक है? क्यों? हर एक काम में तन्ने बूझण लाग रही। अरे, इब बात सुन ले। हाँ। तन्ने छोरे का रिश्ता कर दिया, हैं? कर दिया। इब लोभ में करया था हमने। अरे मेरे या नंगड़ी दे दी, ना ये तो कुछ दिया मेरे दे। लोभ की क्या बात है? चैन चून। क्यों, साइकिल ते दिए थी। आप तो लोभ में टूटण लाग रे सै। थारे साइकिल ते दिए थी तेरे ते। उस टाइम पर साइकिल भी बहुत वैल्यू थी। अरे डट जा, तू घणा ना बोले ना तो। साइकिल जोगा था मैं, हैं? वो टाइम का गाड़ी जोगा था। घणा ना बोले तो। एक बार गाड़ी दे दी, एक बार साइकिल दे दी। बात सुन ले, मन्ने चैन चाहिए है और गाड़ी चाहिए है। तू जाणता नहीं इसकी। जब ब्याह में बड़ूंगा ना तो मैं ब्याह में नहीं बड़ता हूँ। सुणे, तू जाणता नहीं इसकी जात ने। तेरे छोरा होया जब, हैं? इन्हें दो घूंट ले ली थी। अर तै के कही थी बाबू ने, अक बटेऊ ने जब तमाशा नहीं दिखा तो के बटेऊ होया? यो मन्ने छोड़ जाएगा, फिर मैं आड़े बैठी रहूंगी भाई। थोड़ा ही लंबी बैठी रहेगी नहीं। ये तो जब जाऊंगा, आऊंगा ब्याह में। अरे सिर पर तो तमने ही चढ़ा रख्या तो सही हो, ठीक सै ना, ना दुनिया का बटेऊ सै। हाँ। बीच में इतनी बोला है, ये बोला। तू म्हारा क्यों ना डटता, पाछे तू कितने आड़े तक आता होगा। बस तेरा टिक जा। अरे ठीक सै भाई, जा। कह दे मेरी भाभी ने रोटी पानी बना देगी। ठीक सै, कह। हाँ, और अरे, गाड़ी की तैयारी कर लियो देने की। ठीक है ना, तो मैं ना आप ना दिया करते पाछे कुछ भी, जो दे दिया, दे दिया। अरे जा तू, मैं समझा लूंगी इसने। समझा दिए। कौन? वरना। के बात है? के बनाओ थी? माड़ा सा हलवा बनाऊं सूं। गैस ने तो बंद करया। के बात है? बैठ। यो नहीं बुलाया था हमने, हैं? के सब क्यों आया भी होगा? अरे समझवाण तो ही बुलाया था अगले। हाँ। सॉरी वाला। तू वो जाकर उड़े समझाया वो है। हाँ, समझाया वो। अर ते यो देख, रिश्ता हमने लिया नहीं, अब पहले अपनी डिमांड रखण लग गया, करण लग गया। मांग कर दी? बोला, तू लालच में रिश्ता ले रहा है। अच्छा। हैं, छोरे का, और ईब मैं गाड़ी लूंगा। ओहो, देखी। हाँ। की सोच देख ले, हमने कौन सा रिश्ता कर दिया, हैं? बात सुणे, मेरी आंख्यां आगे तेरी बेबे का मारन भाज्या, और वो क्यों ना पाया आगा, फलान क्यों ना डकड़, मैं तने नाटू थी, उसने मन्ना बुलावे। डिमांड पूरी करो ना, गाड़ी कही ना। हाँ। वो आनंद की नहीं, बचपन में खेला करता। हाँ, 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 हाँ। वो गाड़ी दे दे। और चैन निकली गोल करवा के उस पे। अच्छा, अच्छा। वो चैन दे दे। और बात सुन, न्यू कह दूंगा, मेरे छोरे ने मिलेगी ना, हाँ। जब ब्याह तो पाछे तेरी मांग पूरी होगी। ठीक सै, पर बात सुन, तेरी जो तो बुलाना ही नहीं है, आगे वो तो काली ना मान जाएगी। बाण क्यूकर काली मान लेगी? हाँ, सही बात सै, बाण तो क्यूकर काली नहीं मान लेगी, बाण ना ते वो फांसी चढ़ाए राखै सै। सारी हाण फांसी चढ़ाई अर बात सुन, रिश्ता तोड़ेगा, तोड़ ले भाई। तेरी बेबे ने बैठा के खुआ दूंगी, न्यू मानूंगी तेरी माँ की जगह सै। ठीक सै जी बे। ठीक है। अर इसकी सोधी ठिकाणा नहीं आ जा ना, अर तो मन्ने कह दिए तू, जब तो मैं नाटू थी, मैं इनके छेतर पहले जाणू थी, अर काल ही ना मानना तू, मैं तेरी बेबे तो बतलाऊंगी। अपने आप टिकड़ पोगा, खाओगा। तेरी बेबे ठिकाणा ले देखती। सही बात सै। हाँ। बालकां गेले भी ना बनती इसकी। ना, इसे आदमी बड़ा करा के। सही कह सै। तेरी बेबे तै बात करूँ सूं मैं। ठीक सै, कर ले। वा काली ना माननी चाहिए। ठीक है। कि चाले तू, बात तो सुन ले, इतनी तगाजे तो बाज लिया। ये भी आड़े रहेगी तो, ठीक है। तू ये बता, तू ये गाड़ी में घूमण का रह रहा सै के? उस टाइम पे या साइकिल थी, वा तेरे तो दे दी थी, हैं? अपने कर्म का अपने बालक खुद ले आया करे, कित जा सै तू? तो आड़े पड़ी रह, मेरी गला। अच्छा, न्यू क्यों कर पड़ी रह? ना, न्यू तो कोने जाण और मैं नहीं आया करता ब्याह में। ना, न्यू कोने जाण दूं। अरे! अरे मारी, मत जा लोगे। मत जा। अच्छी बात ना। इज्जत रखी है मेरी। तार दी तरवा दी, तन्ने तरवाई है। ठीक है। अरे भाभी, अरे चाल गया, वो तो गया। गया? हाँ। अरे, ओ तेरे भाई ना हलवा बनवा थी, वो बंद करवा दिया, इतना दिमाग खराब हो गया, ऊका भी मेरा भी। और चोखा चाल गया ना, तो मेरा तो भी न्यू नहीं, बड़ी में परे ना, और ऊका मेरा बांगड़े बाजे। सुन, जब तू न्यू बता, इसी उल्टी उल्टी मांग होया करे, हैं? इब यो फूफा बन रहा सै, बेला गाड़ी चाहिए, चैन चाहिए, ये मांग करण की होई? अरे मेरे न्यू जाता थी माँ, देखे तेरी बेबे ठीक सै, अर वो अपने आप सुलझ लेगी। अर तू उसने मन्ना बुला, तेरी बेबे ने बुला ले, तेरे भाई के चुंदे ना टूटे थे। कहूँ ते थी मैं। टूट गए। मैं कहूँ थी, भाई रे, मैं आ जाऊंगी। बोला ना, वो तो जरूर चाहिए रे, मका वो खुट्टे गाड़ा घर वे गाड़ गया। पर भाभी, मेरी तो देखी जागी, तू अपनी समस्या बता, के समस्या, तू क्यूकर सोच में बैठी सै? सोच में न्यू बैठी सूं, अक वा छोरी जो सै ना, हाँ, हाँ। वा न्यू कहे, जुणू गुड्डा गुडिया का खेल सै। हाँ। अक थारे घर के देखण आ जाएंगे, म्हारा ब्याह हो जाएगा। ये तो बच्चे आली जिद मान रही हैं। उनने इस चीजा का मतलब काई ना बेरा। ज्ञान कोन्या। ये तो न्यू सोचा है, वो दोस्तपणा है, अपना टाइम पास करना, खेलना है। हाँ, और यो न्यू सोचा था। वो ही का फूफा अनंत का, हाँ। और यो जाकर न उसके बाबू तो बतला कर न्यू कह दे, आए थे, और जीजा हमने पक्की बात कर दी, पढ़ लिख कर लाग जा, ब्याह भी हो जाएगा। पर बेरे उड़े ताई तो जान की बात की आड़े सांग भर दिया उन्हें। सुन सांग की सुन ले, वो ना काम आया तो मैं आऊंगी, मैं करूंगी यो काम है, ठीक है। मेरे भाई की इज्जत में दाग नहीं लागण दूंगी किसे भी ढाल का। अरे मैं समझाऊंगी अनंत ने। क्यूकर करेगी यो काम फिर? उड़े तो जाए बिना फिर क्यूकर बात बनेगी? फिर मैं कह दूंगी मेरी ननद की छोरी सै। ठीक सै? अच्छा, अच्छा, हाँ, अच्छा, अपने बल मैं अपने भतीजे ना मना लूंगी। और अच्छा। तने बेरा सै, उन्हें तो मेरी बात सुहावे सै। हाँ। मान जाएगा। एक एक बात मेरे तेरे भाई ते बत्ती तन्ने मानना है। जब सुन ले भाभी, मानना है ना, ते चाहे है ना मेरा उजड़ो चाहे बसो, पर मैं आड़े क्याहे का भी उलाहना नहीं लेण दूंगी। और मैं जा सूं भतीजे धोरे और मन समझा का हूं ना, ठीक सै? अरे। हाँ। फिर उस छोरी के ओड़ तै क्यूकर के होगा, थोड़ा बहुत उड़ जान पहचान काढ़ के वा बच्चे भी समझानी चाहिए। हाँ, समझा देंगे, जब न्यू तक के मत करना ही पड़ेगा। है ना? ना तो एक स्कूल में पढ़ रहे हैं, जावेंगे, फिर पोल पट्टी खुलेगी वो तो। है ना? हाँ, ना। वो बच्ची कह देना, हाँ, आए थे भाई। उस तै है ना, मैं बतला लूंगी, मैं चली जाऊंगी। उनके माँ बापा ने भी बेरा पड़ जावे, भी अपनी समझा। हाँ, ना, मैं करूँ हूँ बात, मेरी मान जाएगा। ठीक सै, वो तो बूझ के, अरे तू कर ले बात। हाँ, घणी चिंता ना खावे, ठीक है, वो माड़ी हो जाएगी, को बीमारी पड़ जाएगी। ले दे के बुढ़ापे में तो औलाद हुई थी। बस यो तो रोना सै। के मुंह कर लखा जा है, धमकाया भी ना जाता, मारा भी ना जाता। अरे जद पूरी ना हुई तो यो तो ना पढ़न जा और ना रोटी खावे। पर बताऊं, शुरू में घणा लड़ा लिया, बालका का इतना लड़ाना ठीक नहीं होता। ठीक नहीं होता। हाँ, पहले तो ये थोड़ी थोड़ी मांग करें, फिर वे इसी मांग कर बैठे हैं कि वा पूरी ना होती, फिर ये गोली फांसिया की दे हैं धमकी। न्यू तो डर लागे सै। हाँ, पर ले जा हूँ, मैं समझाऊंगी। आए देख ने, घोड़ा देख क्यूकर रूस के भाज्या सै, बालक यो ना, याणा यो ना, हैं? आधी उम्र तो टप लिया, अर यो इब भी रूसणा नहीं छोड़ता। बेबे, कद ताईं ओटेंगे ये, हैं? ले बेबे, भतीजे ने समझाऊंगी या और टेंशन बत्ती होगी। मेरा तो चाहे उजड़ो चाहे बसो, पर भाई का जरूर बसा दूंगी। नमस्ते बुआ जी, आप कब आए? अरे बेटा, आजा, मन्ने तो कई वार होगी। ठीक सै ना तू? हाँ, ठीक हूँ। आ बेटा, न्यू बता, एक बात तन्ने कहूँ। क्या? तै मेरी मानेगा लाडू? मानूंगा। आपकी तो मैं वैसे भी सारी बात मानता हूँ। ए मेरे लाडू, न्यू ए तो तू मन्ने घणा प्यारा लागे सै। देख, वो जो तेरी वा दोस्त नी है, वा मेरी नणद की नणद की छोरी सै। अच्छा। अर भाई, कई बात हो उसते मेरे ते मेरी, अर भाई बोलण चालण में कति बढ़िया सै। हाँ। पर बेटा बताऊं, उसके माँ बाप न्यू बोले, अक पढ़ लिख लेगी ना अर अपणे पायां पे खड़ी हो जाएगी, जिब हम रिश्ता करेंगे। अर बेटा तू न्यू बता, तू न्यू हांडे गया, अर तो तू न्यू बता, आगे बेटे के खर्चे कोन्या, हैं? इब तू उसने ब्याह के ल्यावेगा, घर पे ल्यावेगा, अर तो बेटा खाणा पीणा, ओढ़णा पहरणा, वो तो पैसे तेरे पे मांगेगी, हैं? अर तो बेटा कहाँ से ल्यावेगा? तो बेटा पहले पढ़ लिख, अपणे पायां पे खड़्या हो जा। तू न्यू कहेगा ना कि बुआ उसते करवा दे, तो बेटा मैं उसते तो करवा दूंगी, या मेरी जबान रही तेरी गेल्या। ठीक है बुआ जी। ठीक है तो बेटा, इतना है ना, नहीं तो उसते बोलेगा और नहीं उसते फोन पे क्यूकरे भी उसते दोस्ती कती नहीं करनी। हाँ, तेरा ब्याह उससे तो करवा दूंगी। ठीक है। बेटा, तू इब नादान सै, आगे बहुत खर्चे हों हैं। इब तै न्यू कहा करे, तू बाप के होटल में खा सै, और जब अपना चालेगा ना बेटा, जब बेरा पाट्या करे कितने खर्चे हों और कितने ना। ठीक सै ना? और बेटा, उससे तो कराऊंगी, पर पढ़ लिख के ना कामयाब हो जा। ठीक है। ए मेरे बेटा। होमवर्क कर लूँ अपना? हाँ, कर ले बेटा। ए, आई देखिए, इकी माँ से ये कहती, फिर तेरी मानेगा। ए भगवान, राख्या तन्ने टोकरे पै हाथ, मान गया मेरा भतीजा। अरे तो वा बात सै बेबे, सही पढ़ लिख लेगा और अपणे पायां पै खड़्या हो जाएगा, जब बेबे कति धूम धमाके तै करांगे और खूब नाचूंगी, खूब गाऊंगी, जी सा आवेगा। ले अपणी भाभी ने बता दूं एक बार। भाभी भी। जी, आकर सारे भाण भाइयां ने, बच्चां ने प्यार, बिचल्यां ने आशीर्वाद, म्हारे तै बड्डां ने राम राम जी। हमने जो नाटक बनाया सै, वो तो हमने देख लिया होगा। भाई, छोटे बच्चे ने ऐसी गलती नहीं करनी चाहिए। ये शादी ब्याह का कोई गुड्डा गुड्डिया का खेल नहीं। अक भाई कह दी होगी, हैं, उसमें एक बार बच्चे का दिमाग पढ़ाई से हट्या हट्या। भाई, बच्चे न ये सोचनी चाहिए, भाई, मन्ने सिर्फ और सिर्फ पढ़ाई में ध्यान रखना और अपने माँ बाप का नाम रोशन करना है। म्हारा नाटक पसंद आवे, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लाग्या। राम राम, हाइप करियो भाई म्हारे नाटक को।